तो देखो गुरु, हो जा शुरू। आज देखे हंव मैं चुरकी मुरकी एपिसोड 2, ये हरे ओमी स्टाइल के वीडियो। त चलो बात करथन आज एकरे बारे में। अगर आप मन ला पता नहीं हो ये वीडियो का वीडियो हरे, त मैं आप मन ला बता देत हूँ, ये चुरकी मुरकी एपिसोड 2 हरे, कॉमेडी प्लस हॉरर स्टोरी। अउ मोला ये में देखे बर मिलिस थोड़ा बहुत कॉमेडी। अबे तोला कॉमेडी देखे ल मिलिस रे? अबे मोला तो देखे बर मिलिस ना, बात करता हूँ। ये में ना हॉरर के नाम में एक तिनका भी नहीं। पहले एपिसोड निकाले रहिस चुरकी मुरकी हॉरर स्टोरी, अउ ये ला निकाले हे एपिसोड 2। त पहली एपिसोड अउ दूसरा एपिसोड में कोनो कनेक्शन नहीं है, जबकि ओला आगे कंटिन्यू करना रहिस हे, त वैसने टाइप से एला निकाल दिस, त दिखाना का चाहत हे समझ नहीं आए। देखो यार, हमन ओमी स्टाइल ला एक प्रोफेशनल यूट्यूबर के तौर पे देखथन। अब हमन ला ओकर से ये उम्मीद नहीं रहिस हे, अब हमन ह ओकर से कुछ अलग अपेक्षा करथन कि कुछ वो धमाकेदार वीडियो लाने। ऐसने हमन ला अंटू पंटू वीडियो मत दिखाए। तो चलो ये वीडियो ल इहिंचे समाप्त करथन। अगर आप मन मोर अउ वीडियो देखना चाहत हो तो मोर चैनल में जाओ, वहाँ बहुत सारा वीडियो हावे, ये तो शॉर्ट वीडियो हरे। तो चलो अगले वीडियो में मिलथन।